कि अरे पापा के दुलारी हम अरे पलंग पखाई राखी दाई राजा कि राखी दाई राजा तो हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा राखी दाई राजा हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा और कहल गइल बा बाबू उ चूल्हा बेकार बा जेकरा में ताव नहीं खे और पेड़ बेकार बा जेकरा में छाव नहीं खे उ पड़ोसी बेकार बा जेकरा से लगाव नहीं खे उ कलाकार बेकार बा जेकरा में भाव नहीं खे पापा के दुलारी हम पापा के दुलारी हम पलंग पखाई राखी दाई राजा पापा के दुलारी हम पलंग पखाई राखी दाई राजा राखी दाई राजा तो हमसे रोटी ना बेलाई दाई राजा हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा राखी दाई राजा क्या बात है सुन ली हम अपने नैहर में कैले का बानी शुरुए से पढ़नी लिखनी शहर में पिज्जा और बर्गर खैनी दे के आडर में सब सुविधा उपलब्ध है अनपरा में शुरुए से पढ़नी भोजपुरी में एगो लाइन कहल जाला कि हिंदू बिना चुरकी के अगर हिंदू है तो चुरकी जरूर रखी कि हिंदू बिना चुरकी के हई घर बिना भुरकी के जवन खिड़की कहल जाला हिंदू बिना चुरकी के घर बिना भुरकी के आ गीत बिना मुर्गी के बेकार लागेला मार के आवो ता प्रमोद बाबा आई बरौरा लिखे तने अंदरवा आई शुरुए से पढ़नी लिखनी शहर में पिज्जा और बर्गर खैनी दे के आडर में बर्गर खैनी दे के आडर में गोबर से गोईठा नहीं हमसे ठोकाई राखी दाई राजा ऐसे ये वाला काम अब लगभग बंद है लेकिन देहात में कहीं कहीं होता है गोबर से गोईठा नहीं हमसे ठोकाई राखी दाई राजा राखी दाई राजा तो हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा राखी दाई राजा तो हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा राखी दाई राजा पापा के दुलारी हम पापा के दुलारी हम पलंग पखाई राखी दाई राजा हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा तो हमसे रोटी ना बेलाई राखी दाई राजा
राखी दाई राजा जी तो हमसे रोटी ना बेलाए राखी दाई राजा जी राखी दाई राजा जी तो हमसे रोटी ना बेलाए राखी दाई राजा जी राखी दाई राजा। अगर अच्छा लगा हो तो 50 ग्राम ताली बजा दीजिए। बहुत बहुत धन्यवाद। और बहुत बहुत